राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर बेबे मैं एक सच्ची बात लेके आई हूँ। तो एक छोरा भाई 16 साल का, उसने कई बार कह लिया मेरे तै, "आंटी जी, मेरी बात शेयर करियो अपना चैनल पर कि मैं सलूशन लिकड़ आवा।" तो उसकी समस्या के है उस भाई की, उसका एक 13 साल का भाई है और वो डिप्रेशन में जा रहा है। तो उसका भाई ना भाई, अपने भाई की बहुत चिंता हो रही है। इसने समझा दे कोई भाई, कमेंटा द्वारा भाई इसने कोई अच्छी राय दे दे। तो आंटी, आप मेरी बात जरूर साझा करियो भाई सोशल मीडिया पर। तो मैं नाटी भी थी भाई मन्नै, लेकिन वो बालक भाई घणा चिपट रहा है, इस करके मन्नै आप तक ये बात शेयर करनी पड़ेगी। तो इसमें भी भाई जो डिप्रेशन में जा रहा है 13 साल का बेटा, उसकी भी जिम्मेदार भाई उसकी माँ है खुद की। तो मन्नै उस छोरे तै न्यू कहा था, भाई तेरी माँ की भी गलती दिखेगी, कमेंट में भी कहेंगे भाई तेरी माँ गलत है, ज्यांतै भाई वो डिप्रेशन में गा, के जरूरत थी उसने ये सब करण की। तो फिर मैंने उस तै कहा, भाई तू अपनी सारी पूरी बात बता, कुकर थी शुरू तै। तो उसने बताया कि 5 साल पहले मेरा पापा गुजर गया था और पिछले साल भाई उसकी माँ ने शादी कर ली। उसकी माँ है 41 साल की और जिस गेल्यां शादी करी है वो है 62 साल का। नू बताइयो वे बाहण बेटियो, बाहण भाइयो आप, उसने देखो 4 साल काट दिए थे भाई बिना पति के। दो बालक हैं उसका, एक 16 साल का, एक भाई 13 साल का है इब। तो फिर बेरा नी उसका के जी में आई भाई, उसने शादी कर ली। तो मैंने पूछा, भाई क्यों करी उसने शादी? अक आंटी, अपनी खुशी तै करी है मेरी माँ ने तो शादी, उसकी मर्जी थी। मखा फिर तेरा के रिएक्शन है भाई, तन्नै ठीक लाग्या, गलत लाग्या? अक आंटी, जब उसने अपनी मर्जी तै शादी कर ली, मेरी माँ खुश है, मैं तो उसकी खुशी में खुश हूँ, मन्नै कोई दिक्कत नहीं। फिर मखा बोल्या, मेरा छोटा भाई ने दिक्कत हो रही है। मेरा छोटा भाई, भाई जब तै मेरी माँ ने शादी करी है तो मेरी माँ तै नाराज है वो, कि क्यों शादी करी। जो नया पापा आया है उनका, तो उसने भाई बिल्कुल भी नहीं देख के राजी, अच्छा कोनी लगता उसने वो नया पापा। और वह माँ है जो भाई, उसने तो के कहवां भाई, सबकी अपनी अपनी सोच है। उसने भाई सही लाग्या जुकर करया, उसकी जिंदगी भाई एक ऐसा कहा। लेकिन इतना जरूर कहवांगे है कि कुछ भी करण तै पहले बेबे, कुछ भी करण तै पहले 100 बार सोचो, 1000 बार सोचो, थारा साइड में के है, थारा परिवार के कहवेगा, थारे बालक के चाहवे हैं। कदे तेरे बालक नाराज हो जाएं तो बालकां तै भी पूछो भाई, और 100 बार सोचो अपने बारे में। कदे मैं भाई दूसरी शादी करा लूँ, मेरे बालकां की बिरान माटी हो जा, मेरे बालकां ने कदे ठीक ना राखे, मन्नै ठीक राख ले, मेरे बालकां ने ना राखे। तो 100 बार, 1000 बार सोच के भाई आगे कदम बढ़ाया करो। तो उसने खुद ने तो भाई शादी करा ली, तो होगी पति आली। तो मैंने उससे फिर पूछा छोरे तै, मखा भाई क्यों करी उसने शादी, कि घरां भाई कोई जुगाड़ नहीं था के थारा भाई? तो कहण लाग्या, आंटी मेरी माँ भाई दिहाड़ी मजदूरी करया करदी, मेरा पापा का मरण के बाद म्हारा कोई कमाणिया रहा नहीं, तो इस करके मेरी माँ ने शादी कर ली। मेरी माँ कुछ नहीं करती, ये वो आप ले आवा मेरा नया पापा कमा के ना। चलो मखा ठीक है भाई, अगली ने जुकर ठीक लाग्या कर दी, लेकिन इसने मेरे तै बात बताई है, वो भी भाई खुश अपनी माँ की खुशी में। लेकिन वो 13 साल का बेटा है जो, उसने कुकर समझाओगे आप? फिर मैंने उस लड़के तै पूछा, भाई क्यूकर गया डिप्रेशन में, क्यों गया? मखा क्यों गया डिप्रेशन में, तने क्यों नहीं समझाया? अक आंटी मैं बहुत समझाऊँ हूँ, डॉक्टरां के भी दिखा लिया, घणा तो डिप्रेशन में यो जिब गया है कि मेरे मम्मी पापा और मेरा यो छोटा भाई कुरुक्षेत्र गए थे घूमण खातर। ओड़ा होटल में इन्ना भाई दो कमरे ले लिए, एक कमरा उस छोरा खातर और एक उन्ना अपना ले लिया। तो फिर वो छोटा लड़का भाई गलती तै कहवा था भाई उनका कमरा में चला गया। तो उस दिन के बाद भाई वो अपनी माँ तै भी नाराज है और बाबू तै भी। और फिर उस छोरा ने बताई भाई कि मेरी माँ प्रेग्नेंट है और मेरी माँ का भाई पेट दिखण लग गया, तो बालक मेरे भाई ने चिढ़ाण लग गए। तो घणा डिप्रेशन में वो इब ज्यां तै जा रहा है। कुछ वो पहले ही नाराज था भाई, कुछ वा भाई उसकी माँ इब भाई फिर बच्चा पैदा करेगी, तो कुछ भाई वो अपनी माँ की हालत देख के न अर बालकां का चिढ़ाणा तै और डिप्रेशन में चला गया वो बालक। तो ये वो छोरा नू कहे भाई, कोई सुझाव इसा दो भाई, कोई समझाओ मेरा भाई नै, ताकि मेरा भाई इस डिप्रेशन तै लिकड़ा भाई, क्यूकर लिकड़ैगा तेरा भाई? तेरा भाई डिप्रेशन का शिकार होया भाई, तेरी माँ के कारण। तेरी माँ नै बिल्कुल भी नहीं सोची भाई, हम तो न्यू ए कहवांगे। जब दो बेटे थे भाई, जब वा 3-4 साल भी भाई रह गई एकली, तो 3-4 साल और काढ लेंदी, तो तम हो जांदे काम करण जोगे, तो सहारा लाण के भाई तम हो गए थे। तो वा तो भाई उसकी अपनी सोच है, के कह सकां हां, सबकी अपनी अपनी सोच है। तो के समझावां भाई उसनै, के कह के समझावां उस बेटे नै भाई? तो हम तो इब न्यू ए कह सकां भाई, तू क्यों भाई अपनी जिंदगी खराब करै है, तू क्यों भाई डिप्रेशन में जा रहा है? तेरी माँ नै जो कर दिया, कर दिया भाई, इसनै अच्छा लाग्या, इसनै ही नहीं थारे बारे में सोची, तू भाई उनके बारे में सोच सोच के ना क्यों भाई अपना जीवन खराब करण लाग रहा है? इस दलदल तै बाहर लिकड़ बेटा, मैं तो न्यू ए कहूँगी, इस दलदल तै बाहर लिकड़। ना माँ के बारे में सोच, ना बाबू के बारे में सोच, तेरा भाई है भाई, तेरा भाई तेरा साथ देवेगा। तू अपने सुथरी ढाल पढ़ लिख अर अपनी जिंदगी बना भाई। न्यू सोच ले भाई, मेरा माँ मेरा बाबू भाई सै कोनी। तो और तो के इलाज है भाई, कुछ इलाज कोनी। माँ उस बाबू नै भाई छोड़ै नहीं। तेरे धोरै दो बालक थे, तन्नै तीसरा फेर भाई तू पैदा करेगी। अगले नै तो रूसर संभाल नहीं सकी, रूसर तू पाल नहीं सकी, और इसनै क्यूकर पालेगी? वो 62 साल का गैल तन्नै शादी करवाई, वो के भाई उस बालक का पूरा पाड़ देगा? तो बुढ़ापा पेंशन लेने का भाई वो हो रहा है, और इब उसका बालक जामेगी, वो कद पाल जाएगा भाई, वो के बेरा भाई, ये जीवन भी घणे दिन का ना रह रहा इंसान का। मैंने उस छोरे को पूछा, मखा बेटा, जिस गैल तेरी माँ नै शादी करवाई है, उसका भी ब्याह हो रहा था पहले? अक हाँ आंटी, उसकी घरआली 5 साल पहले ब्याह गुजर गई थी, और वह 4-5 साल पहले भाई इसका बाबू गुजरा था। इब न्यू नी बेरा भाई, इनकी जबे तो भाई कुछ साठ गांठ है, बेरा नहीं भाई, वो तो उननै बेरा भाई। बस उस लड़का का तो यू कहना भाई, मन्नै सारी साची भाई उस पर पूछनी पड़ी, क्यों डिप्रेशन में जा रहा है, उसनै बतानी पड़ी। और इब आपकै ये बात साझा करी है, तो आपनै भाई के लागै है, उस लुगाई नै सही करया? तो लुगाई सारे ढाल गए बे, हम भी सोशल मीडिया पे देखां भाई, इसी इसी बाण बेटी हैं सोशल मीडिया पे, जमा कोड कोड बालकां नै छोड़ के जा रही हैं, और वह भी भाई अपने बालकां नै सुथरी ढाल पाल रही हैं, अपनी मेहनत मजदूरी कर लेंगी, लेकिन अपने बालक पर आँच नहीं आने देंगी, और ना किसी का भाई साथ, तो एकली ए भाई पालन लाग रही हैं। माँ भी खुद बन रही हैं, बाबू भी खुद बन रही हैं। हम तो न्यू कहां भाई, इसी इसी बाण बेटियां नै जमा दिल तै सलूट है, जो भाई इतना बड़ा जिगरा राखै हैं अपने बच्चां खातर, कि भगवान नै तो जो कर दी, कर दी, लेकिन हम भाई अपने बालकां नै, भगवान नै तो भाई बाप का साया ठा लिया मेरे बालकां के सिर पर तै, लेकिन मैं बाप भी बन के ना और माँ भी बन के ना इनकी भाई परवरिश करूँगी, इन्हें एक अच्छा इंसान बनाऊँगी और दुनिया नै दिखाऊँगी कि देखो, बिना बाप के भाई मन्नै पाल दिया अपने बालक, मैं माँ भी बनी, बाप भी बनी, और तो मन्नै कुछ करया हो भाई, मेहनत करी, मजदूरी करी, कुछ भी करया, लेकिन मन्नै अपने बालक भाई सुथरी ढाल पाले, सुथरी ढाल पढ़ाए लिखाए, किसे चीज के भाई नदीदे नहीं रहने दिए। वह हुआ है माँ, इसी सी हुआ है माँ, ना कि भाई अपने स्वार्थ खातर, अपनी खुशी खातर भाई ना शादी कर ली। न्यू नहीं इसने सोचा है कि तेरे बेटियां पर के असर पड़ेगा इस बात का। भाई समझण जोगे बालक हो रहे हैं, तू भाई और आदमी गैल शादी कराण लाग रही है, और 41 साल उम्र तेरी भी है, तो 4-5 साल तन्नै काढ लिए थे भाई, और भी काढ लेंदे अपने बालकां खातर, तेरे बालक हो जांदे। इतना ध्यान तू अपने बालकां पर लांदी तो कुछ भी नहीं बिगड़ा था। अरे वो बालक भाई डिप्रेशन में चला गया, के बेरा भाई ठीक होवेगा अक ना होवेगा, या दिमाग की बीमारी तो भाई इसी होवे है कि भाई मुश्किल होया करे है, ठीक मुश्किल समझण में आया करे है। तो आप दियो भाई किमें अच्छी सी राय, किमें अच्छा सलूशन भाई, कुछ अच्छी ही सलाह भाई। ओ बेटा क्यूकर डिप्रेशन तै बाहर लिकड़ै? म्हारी तो भाई समझ तै बाहर है ये इसी इसी लुगाइयां के काम। के कर सकां भाई, दुनिया सब भाई अपने हिसाब तै जीवै है, अपनी सोच के हिसाब तै जीवै है, जिसकी जिसी सोच है भाई, न्यूए करे हैं, न्यूए करेंगे। यू बालक भाई 13 साल का, इन्हें भाई समझ में भी इसके घाट आवेगी, समझावांगे जब भी इसके घाट समझ में आवेगी। फिर भी भाई कोई आदमी इसा होवे है, कोई भाई बच्चे नै भी भाई बच्चे की ढाल है, समझाए दे और इस ठीक तो हो सके है, लेकिन वो ठीक क्यूकर हो भाई, उसका मरज बैठ गी, उसका भाई डिप्रेशन में वो जा रहा है, वो कारण भाई माँ है उसका, वा माँ, उसने तो अपना घर बसा लिया, बेटा तो हो गया डिप्रेशन का शिकार। इब के बेरा भाई वो ठीक होवेगा कि ना होवेगा, बेटे की तो होगी जिंदगी खराब, कर दिया भाई बर्बाद बेटा तो। एक अपनी खुशी खातर भाई देखो, हम तो न्यू ए कहां भाई उस माँ ने बहुत गलत करया। अपणे बेट्यां कानी भाई लखाणा था उसनै, अपणे बेट्यां पै भी पूछणा था, ताम राजी हो अक ना हो, छह कोनी होगा अपणे बेट्यां पै। तो जो बड्डा है भाई, वो थोड़ा समझण जोगा है, वो तो न्यू कहै है कि मैं तो भाई खुश हूँ, मेरी माँ खुश है तो मैं भी खुश हूँ, और कर तो वो भी के सकै है भाई। लेकिन वो अपणे भाई खातर भाई बहुत चिंतित है, भाई खातर भाई बहुत दुखी है। अक मन्नै मेरे भाई की बहुत चिंता हो रही है आंटी, क्यूकर ठीक होगा मेरा भाई, क्यूकर इस डिप्रेशन तै बाहर लिकड़ेगा? मखा बेटा, क्यूकर लिकड़ेगा भाई? डिप्रेशन करण आली भाई तेरी माँ, अर वा भाई धोरै रहवै, तो भाई लिकड़ना तो है मुश्किल है। चलो भाई, सारा ढाल की दवाई है, इलाज है भाई, कोई अच्छा डॉक्टर पा जाए तो भाई ठीक भी हो जाएगा। और दियो भाई आप भी कोई अच्छी सी सलाह, कोई डॉक्टर हो इसा है के भाई ओड़ै वो ले जाए उस बालक नै, अपणे भाई नै भाई ओड़ै किते दिखा ले। और भाई डिप्रेशन का शिकार तो भाई एक डॉक्टर है वो जो अमेरिका में रहवै है भाई, भाई जयवीर लोहान, बहुत बढ़िया डॉक्टर है। और उसने भाई कई वीडियो बना राखी हैं। एक देसी विदेशी ग्लोबल चैनल है बेटा, और उस चैनल पर कई वीडियो पावेंगे आपने जो डिप्रेशन के शिकार मरीज हैं उनके रिलेटेड। भाई वो चैनल है रेणु का, और उसने भाई बातचीत कर राखी है डिप्रेशन के बारे में, और उसने बहुत बढ़िया बढ़िया बात बता राखी है। उसकी बात सुन सुन के ना भाई कई मरीज ठीक हो लिए। आपने मैं उस चैनल का लिंक दे दूंगी, तो उस चैनल पर जाइए और वहाँ वीडियो टोहिए, उस पर वहाँ पावेंगे भाई तीन चार वीडियो हैं, तो वह वीडियो अपने भाई ने सुनाइए भाई, कुछ थोड़ा बहुत असर पड़ जा तो भाई। बड्डा तो थोड़ा समझ जा है, यो 13 साल का बालक है भाई, वारी समझेगा। लेकिन वह वीडियो बार बार दिखाइए। और मैं भाई जो वा रेणु बेटी है उससे भी बात करूँगी मैं, है कि अगर भाई तेरा बस का हो, एक बच्चा डिप्रेशन में है, तो आपने टेम हो तो बेटी जयवीर लोहान के साथ में एक वीडियो और बनाइए, ताकि भाई वो बच्चा ठीक हो सके, बच्चा का हिसाब तै भाई वो समझा सके, बच्चा का हिसाब तै भाई उसका ट्रीटमेंट कर सके। तो मैं बात करूँगी भाई उस रेणु बेटी तै। उस बेटी ने भाई टेम होगा और उस डॉक्टर ने भाई जयवीर लोहान ने टेम होगा, तो वो जरूर बनावेंगे, आपके भाई के बारे में जरूर वीडियो बनावेंगे। और बहुत बढ़िया डॉक्टर है भाई, बहुत बढ़िया वा बेटी है, तो सेवा खातर भाई वहाँ तैयार रहवै हैं, लेकिन भाई काम बहुत है, क्यों, लेकिन वह फिर भी भाई कयां पाछै टेम काढ के ना आपका भाई खातर वह है कि मेरा दिल कहवै है कि वह जरूर भाई आपका भाई के बारे में सोचेंगे और वीडियो बनावेंगे इस हिसाब की, जो बालक भाई थोड़ा समझ सके उन बातां ने, तो मैं उनते बात करूँगी। तो वे आप भी कुछ सलाह दियो अपनी सोच के हिसाब तै। तो या थी वे आज की साची बात। तो बेटा है बहुत दुखी, बड्डा उस भाई ने देख देख दुखी हो रहा है, छोटा हूँ डिप्रेशन में चला गया। माँ भाई अपनी खुशी में खुश हो रही है, अपनी भाई शादी में खुश है। तो भगवान ने रुखाला है भाई दो ही बालकां का। तो दियो भाई आप भी कोई अच्छी सी राय, अच्छी सी सलाह, ताकि भाई वो बालक इस डिप्रेशन तै भाई बाहर आ जाए और एक अच्छा जीवन जीण लाग जा। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।